नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के एक नया ब्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत है। तो संगवारी हो, आज के ये वीडियो तो ब्लॉग तो नहीं हो पाए, काबर कि आज आप सब्बो झन मन ना कमेंट करे हो, तेकर जवाब मैं बताए के कोशिश करहूँ। तो संगवारी हो, अभी तक हमर चैनल ला ना लाइक और सब्सक्राइब नहीं करे हो, तो सबसे पहले हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब कर दो और ज़्यादा से ज़्यादा अपन संगी संगवारी मन करा शेयर घलोक कर दो। तो संगवारी हो, मैं बनाए रहे हाबो वीडियो अमलेश नागेश फिल्म इंडस्ट्री, अमलेश नागेश के साथ रचा साजिश, एमे मैं बनाए रहे हाबो। तो दीपेश पाड्डा ऐसे करके नाम हाबे, ओ भाई कमेंट करे हाबे, टीना टप्पर के आते ही किशन सेन के पूरा टीम हा बौरा गे हाबे। और एक भाई और कमेंट करे हाबे, दिखात हाबो, ठीक है। और एक भाई और कमेंट करे हाबे, रिएक्शन शॉट्स ऐसे करके हाबे, अंगार मोती के बनाओ ऐसे करके बोले है। ठीक है भैया, बनाए के कोशिश करहूँ, ठीक है। और टीके चक्रधारी सुपर डॉन, तो thank you भाई, ऐसे हमन ला मया दुलार देवत रहू, टीके चक्रधारी भैया। और दिखात हूँ संगवारी, और बहुत सारा कमेंट आए हाबे। और गोविंद सिन्हा ऐसे करके हाबे नाम, किशन सेन से मिलना जी अब। ठीक है भैया, किशन सेन से मिलहूँ। और सालू सिन्हा ऐसे करके नाम हाबे, मोना सेन से मिलना। ठीक है भैया, सबसे मिलूँगा अभी। आप हमेशा कमेंट में बताते रहना, तो फिर मिलने के लिए जाऊँगा। और गोविंद सिन्हा कमेंट करे हाबे, मस्त और विनोद वर्मा के घर जा। ठीक है भैया, जाऊँगा। ज़्यादातर वही वही कमेंट आथे संगवारी हो, मोर जतका भी देखत हाबो ना, उहीच उहीच कमेंट ज़्यादातर आवत हाबे। और वंदना नायक ऐसे करके हाबे, एक ठक मूवी सीरीज ऐसे करके डाले रहे हाबो, ओमे कमेंट आए हाबे, मूवी देख लेहू, बढ़िया है। पहली बार छत्तीसगढ़ी मूवी में लड़की मन ला प्रेमिका के छोड़ अलग रोल दिखत हे। वकील अउ डॉक्टर के रोल में लइका मन के एक्टिंग भी जबरदस्त है। तो thank you दीदी वंदना नायक, ऐसे कमेंट करत रहू। और दिखात हाबो, बहुत सारा कमेंट आए है। शेखर निषाद, बढ़िया है मूवी, thank you भैया। और जीत भाई कमेंट करे हाबे, मतलब कमेंट नहीं करे हो, हाथ वाले इमोजी करके भेजे हाबे, ठीक है। और रिएक्शन शॉट कमेंट करे हाबे, कैमरा तरफ देख कर बनाए करो। हाँ भैया, कैमरा तरफ देख के बनाहूँ। संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट वाला वीडियो रिहिस हाबे। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही ना, तो हमर चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दूहू, और ज़्यादा से ज़्यादा अपन संगी संगवारी मन करा शेयर घलोक कर दूहू। देख सकते हो संगवारी, मैं एमे बैठे रहे हाबो, ब्लॉगिंग शूट करत रहे हों।